टुरी चेन सगा छड़का के भगा देथे समझ। ए टुरी। काय? ओ तोर दीदी काबर कोई टूरा ल पसंद नहीं करत रे? सरकारी नौकरी वाला डौका मिलही कहिके। एती ददा कनिहा टूटत हे, वो हरियर सूझे, रहि जा हलावत हंव ओला मैं। बाबू, बाबू, सगा मन बर लड्डू ले दो का? तोर दाई डौका ले ले। चल बे ओती। ऑटो वाले, ऑटो वाले, पंडरी बस स्टैंड, तो ये पंडरी बस स्टैंड। कहाँ जाबे काका? दारू भट्टी। रोगहा साले, तुम बोहनी बर्तन हो, चल दारू भट्टी ले जा। देख काका, हमन हो गए ना फेमस, अउ हमर पास काम धंधा भी नहीं है अउ पैसा भी नहीं है, तो हमन करबो चोरी। हो, हो। हाँ? वो देख, वो दिखा तो सारा देख, अरे वो हमर गांव के नहीं लगत है, देख, हैं, ओकर चाल चलन ला देख, ठीक है? तो काका मोर पास एक प्लान है, वो सारा जैसे ही कूदही ना, तो ओकर पैंट ला धर के भागबो, गफ्फा गफ्फा पैसा धरे है, माँ कसम गिनत देखे हों मैं, हाँ। वो देख कूद दिस, चल, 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 चल। धर, धर, जल्दी धर, जल्दी धर। अरे पैंट महंगा लागत है, धरे पर्स वाला धरे ओकर। अरे धर ना पूरा, चल। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। तुम वादा करो, साथ जिएंगे, साथ मरेंगे। वादा करता हूँ, साथ जिएंगे, तुम मरेगा, हम नहीं मरेंगे। ए मन ला छोड़ दे, दुनों मर जाए। साले आज कूदउवा हुदेन, दुनों के लेड़ा सटक जी। ना भागा भाई। हाँ, मालिक। अउ काका, कैसे चला धंधा पानी? धंधा एकदम ठंडा है रे। अउ एक तो पहले दिन नो है का? हाँ, तो पहला दिन के पहला कस्टमर मैं। तोर भाग्य अच्छा है। एक आमलेट बना। हाँ, हाँ। अकेला नहीं खा जाए रे, पोकरी हो जाती का। काका, एक ठो बना तो। धनेश अच्छा आदमी है का? एक ठो बना यार। एक ठन बम्पर मंगात हवे। काका, एक ठो बना जी। अउ का एक ठे रे? चार अंडा के आमलेट हो गए तोर। हाँ, त का हो गए? तोला आमलेट बनाए से मतलब, चुपचाप आमलेट बना ना। ले बनात हँव। कतना होइस काका? 100 रुपया। खाता में लिख दे। हाँ, जेब में खोटी कौड़ी नहीं है, वो आमलेट खाए बा है, जुटहा साला। देख, देख, देख। ये का करत साले? का होगे? का होगे? हे बाबा, हे बाबा साहब। का होगे काका, बता तो। अरे गौहा एधन अब सड़िया साले रात भर सुते नहीं, छानी में खुसरे निपोर। एक बात बताओ, तुमन सियान हो, हैं? ये धुआं, ये बांसुरी, हट, हट ओती। लइका बुद्धि दे, डंडा दे। ले तो देखते ही। सांप देखे लाते तुमन ला, सियान के नाम में मजाक। हटो, चल मोला देखन दे। सियान हो तुमन हा गाँव के। मोला देखन दे रा। मोला नहीं दिखत ऊपर ले। देखबे, देखबे। हाँ, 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 देखत हूँ, देखत हूँ। संभल के धने। हाँ, राना, राना, राना। देख, देख। ए, ए, काका, हाँ, काका, वो दे पूछी दिख गे, माँ कसम, असोड़ी है, तइसे लगथे ओहा। धनेश, हाँ? वो साले ला ऐसे निकाल के मार, अउ ऐसे मार ताकि सांपो मर जाए अउ लाठी झन टूटे। हाँ, रा, रा। तैयार हो सब? सब तैयार है, सब तैयार है। देख, देख, ए, सांपो मर गे, लाठियो नहीं टूटी। ए, जा ले जा। साला बस ह नहीं दिखत है। कति है यार बस, दिमाग खराब होता। पावर बैंक रख दे का? नहीं रखो। अरे रख ले भाई, रख ले। 10 पीस कंडेंसर निकाले रहे मैं, हाँ, मात्र एक पीस बचे, बाकी 1500 के हिसाब से मैं बेच दे हूँ। अरे पैसा रही तभे तो रखूँ, नहीं रखना चाहिए। रख ले भाई, 2 दिन से मैं खाना नहीं खाऊँ, बहुत ज्यादा परेशान हूँ। एक पीस बचे मात्र, तोर लिए विशेष ऑफर है, 1200 में दे दूंगा। भाई पैसा नहीं है मोर तीरन यार, छोड़। के पैसा रखे है? 500। कोनो ल झन बताबे, तोला देवत हूँ 500 रुपये में, अउ चुपचाप रख ले, काबर कि मोर घर में बहुत परेशान हो गए हो, मोला परेशान कर दे हे, बार बार फोन करत हे, आज आजा कहिके। का करबे भाई, ओरिजिनल चीज हे, मैं तोला अपन समझ के देवत हूँ। चल, ठीक है। ए दे, सुन्ना म खड़े सारा ही बस्ता है। चल, चल। ऐसे कका बढ़िया सस्ता म पा गे हो निपोर, है ना, ओरिजिनल हरे, वो कैसे मोर 500 म दे दिस यार? वो मजबूरी होही धने। अरे छोड़ ना, ककरो लिए मजबूरी, ककरो फायदा बनथे। देख, धर तो यूज तो करना चाहिए, साइड में डाल दे। चल, चल। डिजाइन बाय शाओमी, ओरिजिनल तो हरे यार, ये दे। तो ई सीट हरे कका हमर ना? हाँ, बैठे, बैठे। स्लीपिंग वाला? हाँ, हाँ, बैठे। ये दोगला आदमी है। हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। वही तो भागा थी। चलो भाई, भिलाई बस स्टैंड, बस स्टैंड। हम, अरे दे, अभी भिलाई पहुंचे हन, अभी 2 घंटा अउ लगही। भैया, 2 दिन ले खाए नहीं हो, 10 पास दे देना। अरे वाह, का नाम है यार तोर? डुग्गू। अरे डुग्गू, आ तो यार। हाँ। ए ले 100 रुपया। ए डोकरा, लइका ल 50 देबे, एकर भविष्य खतरा में हे निपोर। अउ तुमन 10-10 बांटहू सब। हाँ, ए ले, जाओ, जाओ। हाँ अम्मा, अरे नहीं, वो मांगने वाला आगे रिसे। भैया, 2 दिन ले खाय नी हों, 10 पाव दे देना। तोला त अभीच्चे दे रहे हों का रे? तो बारात में आए हो मोर। ए ले 10 रुपया, 1-1 रुपया बांट लू, जाओ। अभी तो 20-20 रुपया दे रहे हैं निपोर, 20-20 रुपया अउ दे। ए ले। चलो रे। हाँ, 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 अम्मा। अरे, वो चार पांच झन ल देव, त साले 10 के 10 आगे भाई, एक दर्जन पूरा। भैया, 10 5 दे तो। अउ का देखत हस निपोर, दे। रुको, मैं नीचे आके हिसाब किताब करत हूँ। भैया, 10 5 दे देन, भात खाबो नहीं जी। जी हाँ, तो ध्यान से देखो एक खौफनाक घर ला। हाँ, खौफनाक घर मैं एकरे सेती कहत हूँ, काबर कि यहाँ होहे एक हत्या। जी हाँ, यहाँ होहे दिन दहाड़े एक लड़की के हत्या। असल में माजरा ये है, जहाँ तक मैं सुने हूँ कि यहाँ एक प्रेमी जोड़ा मिले बर आय रिहिसे, उही दौरान प्रेमी अपन प्रेमिका से शादी के बात रखिस, उही दौरान प्रेमिका गुस्सा में आके मना कर दिस। एकरे वजह से प्रेमी ह गुस्सा में आके चाकूबाजी करके अपन प्रेमिका ला मौत के घाट उतार दिस। खैर, ये तो है मोर कही सुने बातें। अब गांव वाले से, यहाँ के रहवास वाले मन से जानथन कि यहाँ के असल माजरा का है घर के। अब आप मन ला बता दंव कि मैं यही गांव के निवासी हूँ। तो चलो खैर, जाने के कोशिश करथन कि का है पूरा सिलसिला। तो भैया, आप मन बताओ कि असल में का है पूरा माजरा? मैं नहीं जानंव भैया, वो मत साले मन फांसी लगा के मर गे तेने लागथे, जहर खाए तेने लागथे, तोला साले मन। चलो ठीक है, तो आगे जाने के कोशिश करथन कि का है असल में पूरा माजरा। तो भैया, आप मन बताओ कि का है असल में पूरा माजरा? हाँ, तो भैया तो नहीं बताते, भैया कहाथे एला पूछ, जो कि हमर कका के एज के, तो कका से पूछथन कि ये घटना के पीछे असली कहानी, असली सच्चाई का है। तो कका, आप मन बताओ कि एकर पूरा माजरा का है? अरे, वो बरातू के छोटे टूरा है, साले ह जहर खा के मर गे टूरी के चक्कर में। वो लोहार बस्ती वाला बरातू? हाव, हाव। निपोर, मोर बाबू। मतलब मोर भाई मर गे। ए, मोर भाई, मोर भाई।